जय धर्मे। बहुत ही दव ले कि इन्ना कुन्दगड़ा और बड़की चापी, कुड़ू, लोहरदगा की धरती नू करम मिलन समारोह और करम पूर्व संध्या की जो आयोजन बहुत ही दिव्य और बहुत ही भव्य मन्ना वाला रई। तो इन्ना ईर अक्कुन रास्ता नू झंडा गड़ाई काल करनर और एकासे तैयारी मना लगी थोड़ा सा एदा बेद्दोन कि ई लेखा अक्कुन कोहा ओन्टा बोर्ड लग्गी किरकी और इसन करम पूर्व संध्या मिलन समारोह 2025 और मुख्य अतिथि के रूप नू माननीय कल्याण मंत्री चमरा लिंडा और विशिष्ट अतिथि नू जयमिला धर्म आयो और सत मरदा संगे एन खून हिकदन और ढेर बग्गे आलर बरआलनर, करीब करीब 17 ठो खोड़हा अक्कुन गुट्ठी नामे बरचकी किरकिरी और डांस गुट्ठी गे हूँ रई और बेचना गे हूँ रई और एकासे एकासे मनो अदिन हुरमी अक्कुन एदना गे एम चिहुट ननोम और दव ले से एकासे ई धर्म अखड़ा हेको, ई धर्म अखड़ा ने एदा बेद्दोन, धर्म अखड़ा एकासे जगमगरा लगी रई और अक्कुन एकासे मंच तैयार मना लगी रई, तैयार मन्नुम रआ लगी रई। तो रस्ता तरा हूँ बंजकी किरकी रई, अदिन एदा पोल्लादन, लेकिन अदिन एदना गे चिहुट ननोन। बहुत ही दिव्य और बहुत ही बढ़िया मना लगी रई। ईद पैरी 8 बजे ती शुरू मनो कालो परिक्रमा भजन के साथ नू। चल होरमारिन बआ बेद्दोन को होरमर बरना गे चिहुट ननके। इन्ना ईर तन मन से लक्कर रअनर, होरमर काम नना लक्कर रअनर, पैरिन तिम 6 बजे ती काम नना लक्कर रअनर और अक्कुन पूरा तैयारी अरगी मना और एकासे तैयारी मना लगी अदिन एरना गे, एदना गे एम चिहुट नना लक्कर रअदम। ताकि होरमर पत्तारके और जल्दी जल्दी बरना की कोशिश ननके। ई ओन्टा ऐतिहासिक प्रोग्राम मना लगी रई। एन्ने प्रोग्राम शायद नम्है आदिवासी समाज नू इकला हूँ मल मंजकी रहचा, अन्ने प्रोग्राम मना लगी रई। जय धर्म।